नमस्ते केमिति अछंती समस्ते वेलकम बैक गाइज क्या हालचाल आई होप समस्ते बहुत ही बढ़िया थिबे एंड तुम मानकर प्रिपरेशन भी तुमठू बहुत गुण रे माने बहुत भल भाव चलथिबो ओके सो फर्स्ट ऑफ ऑल आज क्लास टी होची कारक को नहीं कारकर फुल कॉन्सेप्ट देखिबा आउ चेष्टा करिया जे छोट रु छोट डाउट भी तुम मन रे न रहो ओके एंड कारक गोटे इम्पोर्टेंट सब्जेक्ट वन ऑफ द फेवरेट सब्जेक्ट ऑफ एग्जामिनर्स ओके एग्जाम माने जो एग्जाम रे हुए यार वैल्यू 10टा क्वेश्चन रु कम से कम 2टा भी रही जाय पारे यार वैल्यू 10टा रु तेणु जिते मार्क अधिक हम तार भैल्यूटा टिके से भाया बढ़ी बढ़ी जीव ओके एंड कह जदि आपण प्रीवियस वीडियो गुड़े देखी ना हो तो डिस्क्रिप्शन चेक कर दियो सेठी प्लेलिस्ट लिंक अच्छी क्लिक करी आराम से विजिट करंतु ओके इटा हूँ आमर पाखापाखि 11 बा 12 नंबर कॉन्सेप्ट ओके ताकू नहीं पीवाईक्यू नहीं एमसीक्यू कर दीजे मॉक टेस्ट सबू सब्जेक्ट सरिला परे मॉक टेस्ट स्टार्ट हम ओके चलो तो स्टार्ट करिबा कौन हला कारक ओके कारक देखिबा कारक कौन देख देजी मुख्यमंत्री रवींद्र मंडपरे स्वाधीनता दिवस रे ओडिशा सरकार पक्षरु शिक्षक शिक्षिका मानंकु निज हाथ रे मानपत्र और अर्थ प्रदान कले बुझे पड़ा बुझिबार किसी असुविधा नहीं एटा गोटे वाक्यटे ओके मुख्यमंत्री रवींद्र मंडपरे स्वाधीनता दिवस रे ओडिशा सरकार पक्षरु शिक्षक शिक्षिका मानंकु निज हाथ रे मानपत्र व अर्थ प्रदान कले ओके किसी असुविधा नहीं देख कौन कह चाहूँगी उपर वाक्य रे प्रदान कले हेउची कौन क्रियापद देख देले प्रदान कले माने कौन देले निश्चय से जो प्रदान कले सेटा हूँ क्रियापद आउ देख यही क्रियापद सहित वाक्य रे थिबा अन्य पद मानकर किभली संबंध अछि जानिबा पई क्रियापद पूर्वरे प्रश्नवाचक सर्वनाम लगाइले उत्तर आसीबो कौन कहला बुझिपाला ना बुझिपालानी देख एठी देला जे क्रियापद कोडा क्रियापद हैला प्रदान कले कौन ना प्रदान कले तो आम प्रश्नवाचक लगे बजे देख किए प्रदान कले कौन उत्तर आसला मुख्यमंत्री किए प्रदान कले कौन प्रदान कले ओके किए प्रदान कले देख कौन प्रदान कले मानपत्र और अर्थ काहीं रे माने केउथिरे बा किपरि प्रदान कले निज हाथ रे प्रदान कले क्वेश्चन कले प्रदान कले पूर्वरु किपरि बा कौन किए लगेले जो आंसर हमको मिलुची ता माने क्रियापद सहित हाँ क्रियापद सहित सही आंसर रो संपर्क अछि तेणु आमे क्रियापद पूर्वरु प्रश्न लगेले प्रश्न माने किए कौन किपरि काहाकू कहा पक्षरु केउठारे केबे एगुड़ा सबू लगे क्वेश्चन करने द्वारा आमको कौन आंसर मिलूची जहाँ आंसर मिलूची तार अर्थ देख ये मुख्यमंत्री मानपत्र अर्थ कहीं रे माने केउथिरे निज हाथ रे काहाकू शिक्षक और शिक्षक मानकू
शिक्षक और शिक्षिका मानू कहा पक्षर ओडिशा सरकार पक्षर ऊपर पड़ते केउठारे प्रदान कले रवींद्र मंडप बुझा पड़ा या द्वारा कौन बुझा पड़ा ना देख ता माने जना पड़ा जे ये सब गुड़ा क्रियापद रे संयुक्त होई अछंती ओके देख कौन देछि एही आलोचना रु जनागला जे प्रदान कले हेला क्रियापद सहित मुख्यमंत्री मानपत्र और अर्थ निज हाथ रे शिक्षक और शिक्षिका मानकु ओडिशा सरकार पक्षर रवींद्र मंडप स्वाधीनता दिवस पद मानकर प्रत्यक्ष संबंध रही माने प्रत्यक्ष भाव रे सीधा भाव रे माने सीधा सड़क ता संगे संपर्क अच्छी बोली जना गला एणु एगुड़िक हेले कारक ता माने कारक क्या कहती देख देख वाक्य रे क्रियापद सहित जो पदर संबंध थाए कौन कहला ना वाक्य रे जो देख वाक्य रे क्रियापद सहित जो पदर संबंध थाए बा संपर्क थाए केमी जानिबा तार संपर्क अच्छी बोली किए केबे कौन केउठी सब माने से वाक्य अनुसार किए देला कौन देला केउठी देला काहाकू देला एगुड़ा सब लगे क्रियापद पूर्वर क्वेश्चन कले तार आंसर आसे ता माने ता संगे संपर्क अच्छी बुझा पड़ा संबंध थाए ताहाकू कारक कहती माने क्रियापद सहित जो पदर संबंध थिबो ताहाकू कारक कहगला क्लियर ना कौन सी डाउट अच्छी ओके देखिए तेज आ कौन कहला देख क्रियापद सहित वाक्यस्थ पद मानकर 6 प्रकार संबंध थाए माने क्रियाटा केते प्रकार क्रिया होची 6 प्रकार यथा कौन कौन कर्ता कर्म करण संपादन अपदान अपादान अधिकरण कारक बुझा पड़ा माने प्रथम होची कर्ता कारक कर्म कारक करण कारक संपादन कारक अपादन कारक अधिकरण कारक केतरा हला 2 3 4 5 6 छड़ा है गला ओके तो फास्ट ऑफ ऑल देखिबा कर्ता कारक ओके कर्ता कारक कौन केमिति चिन्हिबा चिन्हिले तो पुणी कौन आगू करिया ना केमिति चिन्हिबा कौन करिया देख जदि किसी असुविधा रहता है बुझा पड़ुनी तो कमेंट माध्यम रे कहि परिबे ओके किसी भी प्रोब्लेम हो किसी सजेशन देवा हो किसी कहि परिबे किसी असुविधा नहीं तो फास्ट ऑफ ऑल कौन देखिया कर्ता कारक ओके देख वाक्य होची छात्र व्याकरण पढ़ुछि किए पढ़ुछि छात्र छात्र होची कौन निजे कर्म कर्ता आमे जानिचे कर्ता कोटा निजे जी करुछि सी हला कौन छात्र छात्रटा एठी बही कौन करुछि पढ़ुछि पढ़िबा कार्यटे किए करुछि छात्र तेणु ये हला कौन छात्र छात्र होची कर्ता कारक देख ये कौन हला ना शिक्षक छात्र को कौन ना चित्र शिक्षक छात्र को व्याकरण व्याकरण पढ़ाउछंती किए पढ़ेला कहा को देख शिक्षक छात्र को व्याकरण पढ़ाउछंती अच्छा शिक्षक पढ़ेले कहा को छात्र को किंतु पढ़ेवा कार्यटी किए करछि शिक्षक ओके एठी हला कौन छात्र एठी हला कौन शिक्षक देखिबा प्रथम वाक्य रे देख प्रथम वाक्य रे पढ़िबा क्रिया छात्र संपादन करुथिबार जना पड़ुछि कौन कहला ना प्रथम वाक्य रे पढ़िबा जो क्रियाटा छात्र संपादन करुथिबार जना जाउछि द्वितीय रे वाक्य रे पढ़ाइबा क्रिया शिक्षक संपादन करुथिबार बुझा जाउछि बुझा पड़ला एठी किए करछि छात्र करुथिला छात्र बहीटी पढ़ुथिला शिक्षक कौन करुथिले
ଛାତ୍ରଙ୍କୁ ପଢ଼ାଉଥିଲେ। ତ କାର୍ଯ୍ୟଟା କିଏ କଲା? ଶିକ୍ଷକ। ଛାତ୍ର ତ ଚୁପଚାପ ବସିକି ଶୁଣୁଥିଲେ ନା, ତାଙ୍କର କିଛି କାର୍ଯ୍ୟ ହିଁ ନାହିଁ, ସେମାନେ କର୍ମ। ଓକେ, ବୁଝା ପଡ଼ୁଛି। ତେଣୁ ଦେଖ ଯୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି କ୍ରିୟାପଦ ପୂର୍ବରୁ କ'ଣ ଓ କିଏ ପଚାରିଲେ ଉତ୍ତର ଯାହା ଆସିବ ତାହା କର୍ତ୍ତାକାରକ। କ'ଣ ଆଉ କିଏ, ଦେଖି ଚେଷ୍ଟା କରିବା ଆମେ। ଛାତ୍ର ବ୍ୟାକରଣ ପଢ଼ୁଛି। କିଏ ପଢ଼ୁଛି? ଛାତ୍ର। କ'ଣ ପଚାରିବା? ଶିକ୍ଷକ ଛାତ୍ରକୁ ପଢ଼ାନ୍ତି। କିଏ ପଚାରିଲେ କ'ଣ ହେବ? ଶିକ୍ଷକ ଆସିଲା। ଓକେ, ଠିକ୍ କଥା। ଚାଲ ଆଗକୁ ଦେଖିବା। ଦେଖ କ'ଣ ଦେଲା। ଯେ କ୍ରିୟା ସମ୍ପାଦନ କରେ ବା କରାଏ। କ'ଣ କହିଲା ନା ଯିଏ ବା ଯେ କ୍ରିୟା ସମ୍ପାଦନ କରେ ବା କରାଏ ତାହା କର୍ତ୍ତାକାରକ ହୁଏ। ବୁଝାପଡ଼ିଲା? ଯିଏ କାର୍ଯ୍ୟଟି କରେ ବା କରାଏ, ଯେମିତିକି ରାମ ବହି ପଢ଼ୁଛି, ରାମ ନିଜେ ବହି ପଢ଼ୁଛି, ରାମ ଫୁଟବଲ ଖେଳୁଛି। ତ କିଏ କର୍ତ୍ତା ଏଠି? କିଏ? ରାମ। କିନ୍ତୁ ରାମ ରାଘବ ଦ୍ୱାରା କାମଟି କରଉଛି। ସେ ରାଘବ ଦ୍ୱାରା ଗଛ ଲଗାଉଛି। ବୁଝିପାରିଲା? ତ କିଏ ଲଗାଉଛି? ରାମ ଲଗାଉଛି ରାଘବ ଦ୍ୱାରା। ଓକେ, ତାପରେ ଦେଖିବା ଉପର ଉଦାହରଣ ଛାତ୍ର, ଶିକ୍ଷକ, କର୍ତ୍ତାକାରକ। କ୍ରିୟାପଦ ପୂର୍ବରୁ କିଏ ଓ କ'ଣ ଲଗାଇ ପ୍ରଶ୍ନ କଲେ ଯେଉଁ ଉତ୍ତର ମିଳେ ତାହା କର୍ତ୍ତାକାରକ ଯଥା ଶିକ୍ଷକ ଆସୁଛନ୍ତି। କିଏ ଆସୁଛନ୍ତି? ଶିକ୍ଷକ। ଶିକ୍ଷକ କର୍ତ୍ତା। ଫୁଲ ଫୁଟିଛି। ଏଠି ଦେଖ କ'ଣ ଲଗାଇ ପ୍ରଶ୍ନ କଲେ କ'ଣ ଫୁଟିଛି? କ'ଣ ଆସିଲା ଆନ୍ସର? ଫୁଲ। ସେଇଟା ଅଲଗା ଟିକେ, ଏଇଟା ଟିକେ ଅଲଗା। ଦେଖ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଫାଷ୍ଟ ଶିକ୍ଷକ ଆସୁଛନ୍ତି, ଏଠି ତ ଶିକ୍ଷକ ନିଜେ କାମ କରୁଛନ୍ତି। ଓକେ, ନିଜେ ଚାଲିକି ଆସୁଛନ୍ତି ନା। କିଏ ଆସୁଛନ୍ତି ପଚାରିଲେ କ'ଣ ଆସିଲା ଉତ୍ତର? ଶିକ୍ଷକ। କିନ୍ତୁ ଫୁଲଟି ଫୁଟିଛି। ଫୁଟିବା ତ ଆମେ କହିବା ଫୁଲଟା ଫୁଟିଛି, ମନକୁ ମନ ଫୁଟିଛି, କିନ୍ତୁ ନାହିଁ, ଫୁଲଟି ଫୁଟିଛି। କ'ଣ ଫୁଟିଛି? ଫୁଲ ହେଉଛି ଏଠି କ'ଣ? ଦେଖ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ଏଇଟା ଟିକେ ଚେଞ୍ଜ ଅଛି, କାହିଁକି ନା ଶିକ୍ଷକ ନିଜେ ଚାଲୁଛନ୍ତି। ବୁଝିପାରିଲା? ଶିକ୍ଷକ ନିଜେ ଚାଲୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ଜଣା ପଡ଼ିଯାଉଛି। ସେଥିପାଇଁ କିଏ ଆସୁଛନ୍ତି? ନା ଶିକ୍ଷକ ଆସୁଛନ୍ତି। ତାହେଲେ ଏଠି କ'ଣ ହେଉଛି? ଫୁଲଟି ମନକୁ ମନ ଫୁଟିଛି। ଆମ ମନକୁ ଆସୁଥିବ ଯେ ଫୁଲଟା ତ ମନକୁ ମନ ଫୁଟିଲା, ସିଏ କାହିଁ କର୍ତ୍ତାକାରକ ହେବ? ଫୁଲଟି ଫୁଟିଛି। କିଏ ଫୁଟିଛି? ନା ଫୁଲ। କ'ଣ ଲଗେଇ ପ୍ରଶ୍ନ କଲେ ଯାହା ଆସିବ ତାହା ହେଉଛି କର୍ତ୍ତାକାରକ। ବୁଝାପଡ଼ିଲା? ଓକେ, ଶିକ୍ଷକ ଓ ଫୁଲ ବାକ୍ୟରେ ଦୁଇଟି କର୍ତ୍ତାକାରକ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେତୋଟି କାରକ ଜଣାପଡ଼ିଲା? 6ଟି। କେତୋଟି କାରକ? ନା 6ଟି। କ'ଣ କ'ଣ? କର୍ତ୍ତାକାରକ, କର୍ମକାରକ, କରଣକାରକ, ସମ୍ପାଦନ କାରକ, ଅପାଦାନ କାରକ, ଅଧିକରଣ କାରକ। 6 ପ୍ରକାର। ଆଉ ଦେଖ ଏ ଯେଉଁ 6ଟି କାରକ ଗଲା, କର୍ତ୍ତାକାରକ ଦେଖିଲେ, କର୍ତ୍ତାକାରକ କ'ଣ ଜାଣିଲେ। ତାପରେ ଦେଖିବା ସେଇ କର୍ତ୍ତାକାରକର କର୍ତ୍ତା କେତେ ପ୍ରକାରର ଅଛି। କର୍ତ୍ତାକାରକ ଯେଉଁ କେତେ ପ୍ରକାରର? ସେ ହେଉଛି 3 ପ୍ରକାରର। କେତେ ପ୍ରକାରର? 3 ପ୍ରକାର। ଯେମିତିକି ମୁଖ୍ୟ କର୍ତ୍ତା, ପ୍ରୟୋଜକ କର୍ତ୍ତା ଆଉ ପ୍ରଯୋଜ୍ୟ କର୍ତ୍ତା। କେଉଁ କର୍ତ୍ତା? ପ୍ରଯୋଜ୍ୟ କର୍ତ୍ତା। ବୁଝାପଡ଼ିଲା? ଗୋଟେ ଗୋଟିକି ଦେଖିବା।
बुझे चेष्टा करिया धीरे धीरे ना मते कौन सी जल्दी नहीं पिला किंतु बुझिया निहाती दरकार ना तुमको किसी जल्दी रहा दरकार ओके। तो फास्ट ऑफ ऑल फास्ट देखिबा मुख्य कर्ताटा एक्चुअली कौन जानिले तो पुणी आगु कौन जीवा ना मुख्य कर्ताटा कौन निजे कार्य संपादन करुथिबा कर्ता को मुख्य कर्ता कहती कौन कहला ना निजे कार्य संपादन करुथिबा मुख्य कर्ता कहती जे निजे कार्यटा को संपादन करती करुथिबा कर्ता को बा व्यक्ति को मुख्य कर्ता कहती केमिति उदाहरण देख यथा गायत्री गीत गाउछि निजे करुछि गायत्री निज पाटी बोलुछि ना पाटीटा काठू आनिछि नहीं निज कंठरे निजे बोलुछि ओके। से भली भाव वेदव्यास महाभारत रचना करथिले किए रचना करथिले ना वेदव्यास निजे करथिले एठारे गायत्री निजे गीत गाइबा वेदव्यास निजे महाभारत लिखिबा को बुझाउछि तेणु एमाने हेले कोन मुख्य कर्ता माने जहाँ निज काम निजे कले से हेले कोन मुख्य कर्ता ओके। तापर नेक्स्ट देखिबा सेकेंड रे कोन प्रयोजक कर्ता कौन ना प्रयोजक कर्ता कौन ना जेउ कर्ता निजे सेटा कौन है निजे करुथिला एटा कौन देख निजे कार्य संपादन न करी अन्य द्वारा कराए बुझा पड़ला ना सेटा निजे करुथिला एटा अन्य द्वारा करेबो निजे करिवनी ताहा प्रयोजक कर्ता बुझा पड़ला ताहा क्यों करता ना प्रयोजक जोड़ा निजे कला हेटा हला मुख्य कर्ता जोड़ा निजे न कला सेटा हला प्रयोजक कर्ता जेउ कर्ता निजे कार्य संपादन न करी अन्य द्वारा कराए सी हला कोन प्रयोजक कर्ता याकू हेतुकर्ता मध्य कहा जाए प्रयोजक कर्तार अन्य नाम हला हेतुकर्ता मन रखी था ओके। आउ थे कह दूँ प्रयोजक देख मुख्यकर्ता किए ना जी निजे कार्यटे करुच्ची राम फुटबॉल खेलुची राघव स्कूल जाउची निजे कर्ता निजे निजे जाउची सेड़ा हला मुख्यकर्ता जो देख जो कर्ता निजे कार्य संपादन न करी अन्य द्वारा ताहा कराए ताहा प्रयोजक कर्ता बुझा पड़ला प्रयोजक कर्ता कौन मुख्यकर्ता कौन यार देख शिक्षक छात्र द्वारा मूर्ति गढ़ाइले कहा द्वारा छात्र द्वारा निजे गढ़िलेनी यदि निजे गढ़ी था मुख्य कर्ता होता शिक्षक कौन कले ना पिलांग द्वारा मूर्तिटी गढ़ाइले तेणु सी हेले प्रयोजक कर्ता। परशुराम कर्ण को धनुर्विद्या शिखाई थिले देख परशुराम कर्ण को धनुर्विद्या शिखाई थिले कहा को ना कर्ण को शिखाई थिले शिखी थिले ही थिले कहता ना मुख्यकर्ता शिखाई थिले कर्ण को धनुर्विद्या बुझा पड़ला ओके। देख ऊपर वाक्य द्वय गढ़िबा कार्य शिक्षक न करी छात्र द्वारा शिखाइबा कार्य परशुराम निजे न करी कर्णक द्वारा संपादन करौथिबा जना पड़ुछि बुझा पड़ला जदि परशुराम निजे निजे शिखी थांते ताहले कौन था कर्ता को कर्ता मुख्य कर्ता आ जदि से कौन कले परशुराम निजे न करी क्या द्वारा कले कर्ण को द्वारा शिखौछंती बुझा पड़ला ताहला प्रयोजक कर्ता तेणु शिक्षक और परशुराम प्रयोजक कर्ता बुझा पड़ला।
थर्ड देखिबा प्रयोज्यकर्ता कौन ना प्रयोज्यकर्ता प्रयोजककर्ता जहा द्वारा कार्य संपादन करे से प्रयोज्यकर्ता। जेमिति कि देख आम कौन देखी ये शिक्षक छात्र द्वारा मूर्ति गढ़ाइले कौन है मूर्ति गढ़ाइले किंतु शिक्षक हेले कौन ना प्रयोजक छात्र एठी कौन हेले ना प्रयोज्यकर्ता। बुझा पड़ा ना किसी डाउट रहा देख शिक्षक पढ़ाउछंती हैला कौन मुख्यकर्ता शिक्षक छात्र द्वारा पढ़ाउछंती सी हैला कौन प्रयोजककर्ता शिक्षक छात्र द्वारा पढ़ाउछंती कौन हम जो छात्रटा हैला सी हेउछि प्रयोज्यकर्ता आ शिक्षक हेले प्रयोजक ये हैला प्रयोज्य। बुझा पड़ा ना आउ सरल कि कह दियो आई होप बुझी पार ओके ना आउ थे कहीदे राम बॉल खेलिला ओके राम कौन कला ना राम बॉल टी को खेलिला कौन है सी राम कर्ता मुख्यकर्ता राम गोपाल को बॉल खेलिला राम क्या ना गोपाल को ओके राम है मुख्यकर्ता जितेबाला राम फुटबॉल खेलिला धर राम फुटबॉल खेलिला तो राम है किए मुख्यकर्ता किंतु जितेबाला राम गोपाल द्वारा खेलिला बुझा पड़ा जितेबाला राम गोपाल द्वारा खेलिला कौन हम ना जितेबाला राम गोपाल द्वारा खेलिला सेठी कौन हम सेठी राम हम प्रयोजककर्ता आउ प्रयोज्य हम किए ना गोपाल। बुझा पड़ा ना किसी असुविधा अच्छी ओके ये एग्जांपल टी देखी दियो वाल्मीकि लवकुशଙ୍କ द्वारा रामचंद्र को रामायण शुणाई थिले हमरा रामायण विषय जानथिबो देखो वाल्मीकि लवकुशଙ୍କ द्वारा रामचंद्र को रामायण शुणाई थिले जदि एमती दी थांता जे वाल्मीकि रामायण शुणाइले बा रामायण गाइले तो होता कौन वाल्मीकि होता मुख्य कर्ता किंतु एठी कौन है ना वाल्मीकि लवकुशଙ୍କ द्वारा रामचंद्र को रामायण शुणाइले तो वाल्मीकि हम ये प्रयोजक कर्ता आउ लवकुश हे प्रयोज्य कर्ता। बुझा पड़ा ना कौन सी असुविधा अच्छी ओके देख एठारे एठारे लवकुशଙ୍କ द्वारा पुओ को पद दुईटी देख एठारे लवकुशଙ୍କ द्वारा आउ पुओ को पद दुईटी प्रयोज्य कर्ता। बुझा पड़ा तो प्रयोज्य कर्ता ठारे द्वितीय बा तृतीय विभक्ति होता है यहाँ आम विभक्ति रे पढ़ा। बुझा पड़ा विभक्ति रे पढ़िया टेंशन नवार कौन सी आवश्यकता नहीं। आ गोटे देख यहाँ मागणार मिली कौन एटा मान से तीन टा यहाँ मागणार मिली कौन ना उह्यकर्ता कौन उह्यकर्ता यहाँ फ्री रे आदेश सूचक वाक्य रे बेले बेले कर्ता उह्य बा अदृश्य भाव रे थाए
बुझा पड़ा। आदेश सूचक वाक्य रे बेले बेले कर्ता उह्य बा अदृश्य भाव में थाए यथा सत सत कह धर्म आवश्यक कर सेठाकू जाओ किंतु एथिरे कोन वाक्यटा लुचिकी अछि माने कर्ताटा लुचिकी अछि ए वाक्य रे बुझा पड़ा। सबुदिन परिश्रम कर किंतु किए करियो बोली कहा जायनी। ओके यही सब वाक्य रे द्वितीय पुरुष कर्ता तुमे उह्य अछि द्वितीय पुरुषर कर्ता तुमे उह्य अछि। आदेश सूचक वाक्य देख सत्य सत्य कह क्या तो गोटे कह जाउछि ना कि तुम्हें सत्य कह धर्म आचरण कर तो धर्म आचरण कर क्या तो गोटे कह जाउछि कि तुम्हें धर्म आचरण कर धर्म कले तुम भल हम अधर्म कले भल हेनी सेठाकू जाओ क्या तो गोटे कह जाउछि ना कि सेठाकू जाओ बोली सबुदिन परिश्रम कर क्या तो गोटे कह जाउछि जे परिश्रम कले निश्चय फल फल तुम परिश्रम कर जदि भी आज तुम पढ़ुच जी स्ट्रगल करुच ताकू निश्चय फल मिल। ओके यही सब वाक्य रे द्वितीय पुरुषर कर्ता तुम्हें उह्य रही। ओके एत टेंशन नियनी से जो विभक्तिटा आगू पढ़ा से भल भाव में आहरी बुझीपर। ओके नेक्स्ट देखा देख कौन इम्पोर्टेंट अच्छी देख से गुड़ा दीजिए जे कर्ता होई पारुथिबा पद बा पद गुड़िक देख विशेष्य केमती हो भिकारी भिक मागुची ये कौन है भिकारीटा कौन गोटे विशेष्य शिशुटी खेलुची शिशुटा कौन है गोटे विशेष्य मु पूरी जीवी सर्वनाम किभली भाव में कर्ता से माने सर्वनाम ये भी कर्ता देख विशेषण मूर्ख ज्ञानी सबुठी पूजा पाए मूर्ख सब सहजरे बुझंती ना बुझे ना कृदंत पंत एटा तो पढ़ी खंड वाक्य वाक्यांश। ओके नेक्स्ट देख तापर देखिए सेकेंड आस कौन कर्म कारक कौन आस ना सेकेंड आस कौन कर्म कारक। ओके तो देखिए खार बेल मगध जय करथिले कौन कहला ना खार बेल मगध जय करथिले ठीक अच्छे जय करथिले केमिति आमे जानिबा जे कोटा ये बोली देख खार बेल मगध जय करथिले पिता पुत्र को डाकुचंती पिता पुत्र को डाकुचंती खार बेल मगध जय करथिले कर्म जोटा कर्म होथिबो एठी से कर्ता गला जे करुथिबो जहा करुथिबो सेटा हला कर्म कारक कर्ता जहा को गुरुत्व देइथिबो बुझबला। प्रथम वाक्य रे खार बेल कोठी अछि एठी एही कर्ता पदर जय करथिले क्रिया संपादनर अभिलषित बा मुख्य लक्ष्य हेउछि कोन मगध जहाँ मुख्य लक्ष्य होइथो माने कर्तार जहाँ मुख्य लक्ष्य होइथो लक्ष्यटा कोन मगध को जय करथिले होछि कोन वर्ब बा क्रिया किंतु लक्ष्य होछि कोन मगध बुझा पड़ला से मगध। द्वितीय वाक्य रे पिता क्या डाकुन ना पुत्र को डाकुन डाकवाटा कौन डाकवाटा हूँ गोटे कौन क्रियापद क्या डाकुन ना पुत्र को तो ये कौन हम पुत्र हम कौन कर्म कारक बुझा पड़ा ये लिखाई देख मगध गला द्वितीय वाक्य रे पिता कर्तापद डाकिबा क्रिया संपादन मुख्य अभिलाष बा लक्ष्य होची पुत्र माने पुत्रटा हूँ कौन कर्म कारक कर्तार क्रिया संपादन रे जहाँ अभिलाषित बा प्रधान लक्ष्य ताहा कर्म कारक जोटा फोर्स करुथिबो। ओके एणु
ବାକ୍ୟ ଦୁଇଟି ମଗଧ ଓ ପୁତ୍ର କର୍ମକାରକ। ବୁଝା ପଡ଼ିଲା ନା ଆଉ କିଛି ଅସୁବିଧା ଅଛି? ଦେଖ ଖାରବେଳ ହେଉଛନ୍ତି କ'ଣ କର୍ତ୍ତା, ପିତା ମଧ୍ୟ କର୍ତ୍ତା। କ'ଣ କରୁଛନ୍ତି ସେ ନା ଜୟ କରିଥିଲେ, ମାନେ ଏଇଟା କରିବା କାର୍ଯ୍ୟ ଗୋଟେ କ୍ରିୟାଟେ। କ'ଣ ଜୟ କରିଥିଲେ? ଫୋର୍ସ କାହା ଉପରେ ରହୁଛି? ମଗଧ ଉପରେ। ତେଣୁ ମଗଧ ଗୋଟିଏ କ'ଣ କର୍ମକାରକ। ସେଇଭଳି ଭାବରେ ପିତା ପୁତ୍ରକୁ ଡାକୁଛନ୍ତି। ଡାକିବାଟା ହେଉଛି କ'ଣ କ୍ରିୟା, ତ ପୁତ୍ର ହେଉଛି କ'ଣ କର୍ମ। ତ କର୍ମକାରକ କିଏ ହେଲା? ପୁତ୍ର। ମଗଧ ଓ ପୁତ୍ର ଏ ଦୁଇଟି ବାକ୍ୟରେ ଏମାନେ ହେଲେ କର୍ମକାରକ। ଆଗକୁ ଯିବା। ଓକେ, ଏଠି କ'ଣ ଦେଇଛି ଦେଖ ନା ପ୍ରତ୍ୟେକ ବାକ୍ୟକୁ ନାସ୍ତି ସୂଚକ କରାଯାଇପାରେ। ଯଥା ଶିଶୁ କ୍ଷୀର ପିଉଛି, ଶିଶୁ କ୍ଷୀର ପିଉନାହିଁ। ଆରାମସେ ଆମେ ନେଗେଟିଭ୍ କରିଦେଇପାରିବା, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଓକେ, ଏଇ ଦୁଇଟି ବାକ୍ୟରେ ଦେଖ ପ୍ରତ୍ୟେକ ବାକ୍ୟକୁ ନାସ୍ତି ସୂଚକ କରାଯାଇପାରେ। ଯଥା ଶିଶୁ କ୍ଷୀର ପିଉଛି, ଶିଶୁ କ୍ଷୀର ପିଉନାହିଁ। ଏହି ଦୁଇ ବାକ୍ୟରେ କର୍ତ୍ତା ଶିଶୁ, ଶିଶୁଟା କର୍ତ୍ତା। ଅଭିଳାଷିତ ଅନଭିଳାଷିତ କ୍ଷୀର ଉଭୟ ପଦ କର୍ମକାରକ ଅଟେ। ବୁଝା ପଡ଼ିଲା? ଶିଶୁ ହେଉଛି କ'ଣ କର୍ତ୍ତା, କ୍ଷୀର ଉଭୟ କର୍ମକାରକ ଅଟେ। ବୁଝା ପଡ଼ିଲା ତ? ଦେଖ ଏଠି ଶିଶୁ କର୍ତ୍ତା, ଏଠି ଶିଶୁ କର୍ତ୍ତା, କିନ୍ତୁ ପିଉନାହିଁ କ'ଣ କ୍ଷୀର। ଏଠି କ୍ଷୀର, ଏଇଟା କ୍ଷୀର। ବୁଝା ପଡ଼ିଲା? କ୍ଷୀର ହେଉଛି କ'ଣ କର୍ମକାରକ। ତାପରେ ଆଉ ଯଦି ଦେଖିବା, ଏକ ସେକେଣ୍ଡ, ସବୁ ବୁଝିପାରିଲା ତ? କର୍ମକାରକ। ହଁ, ମୁଖ୍ୟ କର୍ମ ଆଉ ଗୌଣ କର୍ମ। କେମିତି ଜାଣିବା ଯେ ମୁଖ୍ୟ କର୍ମ କେଉଁଟା? ଯେଉଁ କର୍ମକାରକରେ ଦୁଇ ପ୍ରକାର କର୍ମକାରକ ଅଛି। ଗୋଟେ ହେଉଛି ମୁଖ୍ୟ କର୍ମ ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ଗୌଣ କର୍ମ। କେମିତି ଜାଣିବା କେଉଁଟା କ'ଣ? ଦେଖ ଭଲସେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। କେତେକ ବାକ୍ୟରେ କ'ଣ କହିଲା ନା କେତେକ ବାକ୍ୟରେ ଦୁଇଟି କର୍ମର ବ୍ୟବହାର ଦେଖାଯାଏ। ଦୁଇଟା କର୍ମ ଥିବ ସେଠି। ବୁଝାପଡ଼ିଲା ନାହିଁ? ଦୁଇ ପ୍ରକାରିଆ କର୍ମ ଥିବ। ଯଥା ଛାତ୍ରମାନେ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛନ୍ତି। କ'ଣ କହିଲେ ନା ଛାତ୍ରମାନେ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛନ୍ତି। ସନ୍ନ୍ୟାସୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ଉପଦେଶ ଦେଉଛନ୍ତି। ବୁଝାପଡ଼ିଲା? ଏଠି ହେଲା ଶିକ୍ଷକ, ଲୋକ, ପ୍ରଶ୍ନ, ଉପଦେଶ। ବୁଝାପଡ଼ିଲା? ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ସେଗୁଡ଼ାକ। ଦେଖ ଭଲ ଲାଗି ଦେଖିବା। ଦେଖ ପ୍ରଥମ ବାକ୍ୟରେ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ଦୁଇଟି କର୍ମ ପଚାରୁଛନ୍ତି। କ୍ରିୟା ସହିତ ସମ୍ବନ୍ଧିତ ନିଶ୍ଚୟ। ଦ୍ୱିତୀୟ ବାକ୍ୟରେ ଲୋକମାନଙ୍କୁ କ'ଣ କହିଲା? ଦ୍ୱିତୀୟ ବାକ୍ୟରେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଓ ଉପଦେଶ କର୍ମଦେୟ ଦେଉଛନ୍ତି। ବୁଝାପଡ଼ିଲା? ଦେଖ ଛାତ୍ରମାନେ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ଫାଷ୍ଟ, ଲୋକମାନଙ୍କୁ ଉପଦେଶ। ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ, ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ହେଲେ କ'ଣ ଦୁଇଟି କର୍ମ। ପଚାରୁଛନ୍ତି ହେଉଛି କ୍ରିୟା ସହିତ ସମ୍ବନ୍ଧିତ ନିଶ୍ଚୟ। ଦ୍ୱିତୀୟ ବାକ୍ୟରେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଉପଦେଶ, ଦୁଇଟା ହେଲେ କ'ଣ କର୍ମ। ଦେଉଛନ୍ତି ହେଉଛି କ୍ରିୟା ସହିତ ସମ୍ପୃକ୍ତ ଅବଶ୍ୟ। ବୁଝାପଡ଼ିଲା? ଏଥିମଧ୍ୟରୁ ପଚାରିବା ହେଉଛି କ'ଣ କ୍ରିୟା ସାଙ୍ଗେ ପ୍ରଶ୍ନ ଓ ଦେଉଛନ୍ତି କ୍ରିୟା ସହିତ ଉପଦେଶ ପ୍ରଧାନ ଭାବେ ସମ୍ପୃକ୍ତ। ଓକେ, ଏଣୁ ଏ ଦୁଇଟି ମୁଖ୍ୟ କର୍ମ, ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ଓ ଲୋକମାନଙ୍କୁ ଗୌଣ କର୍ମ।
सीधा सीधा केमती चिन्हवा देखो प्रेरणार्थक क्रियार मध्य दुईटी कर्म थाए। प्रेरणार्थक क्रियार यथा माँ शिशु को दूध पियाउछंती, शिक्षक छात्र मानकू प्लानेटोरियम देखाइले। एठी कौन गोटे नहीं ना दी दीटा अच्छी बुझा पड़ा टिके पांडा भी दे देख पढ़ुले एणु ए दुईटी मुख्य कर्म शिक्षक को और लोक मान गौण कर्म बुझा पड़ा तो मुख्य कर्मटा पछरे थी आउ गौण कर्मटा एपटे थी देख क्लारिफाई कर दूँ जस्ट ए मिनिट आगु निश्चय जापर ओके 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 प्रेरणार्थक क्रियार मध्य दुईटी कर्म थाए। माँ शिशु को दूध पियाउछंती, शिक्षक छात्र मानक प्लानेटोरियम देखाइले। प्रदत्त उदाहरण रे पियाउछंती कोठी पियाउछंती रहिला एठी हला पियाउछंती ओ देखाइले देखाइले प्रेरणार्थक क्रिया एगुड़ा कौन ना प्रेरणार्थक क्रिया पियाउछंती क्रियार कर्म शिशु को शिशु और दूध ओके शिशु को और दूध एठी देखो देखाइले एठी देखाइले क्रियार कर्म देखाइले होची क्रियार कौन देखाइले क्रियार कर्म छात्र मानकू ओ प्लानेटोरियम बुझा पड़े क्रियार कर्म कौन है ना छात्र मानकू प्लानेटोरियम ए दुईटा छात्र मानकू ओ प्लानेटोरियम बुझा पड़ा। उदाहरण दुईटी दूध और प्लानेटोरियम मुख्य कर्म आउथरे के देख उदाहरण दुईटी दूध और प्लानेटोरियम कौन है मुख्य कर्म सदा बेले पछरे थिवो आउ तापरे कि थिवो गौण कर्म बुझा पड़ा ओके शिशु को और छात्र नो गौण कर्म ना असुविधा रहा किसी ना जो देख वाक्यटी देती ये शेष हो जाए लास्ट को जोड़ा थी जो कर्मटा से मुख्य कर्म ता पाखु जोड़ा थी से गौण कर्म गौण कर्म तापर देख केमती निर्णय करिया देख मुख्य कर्म और गौण कर्म निर्णय किपरि भाव निर्णय करि परिबा देख वाक्य रे दुईटी कर्म थिले वाक्य रे माने गोटे कौन से गोटे वाक्य थिबो जदि दुईटी कर्म थिबो एठी गोटे ओके वाक्य रे दुईटी कर्म थिले जेउ कर्मटी कर्म भिन्न अन्य कारकरे व्यवहृत होई पारे ताहा गौण कर्म बा अप्रधान कर्म जोड़ा मुख्य सेटा प्रधान अन्य कर्मटी मुख्य बा प्रधान कर्म अटे। साधारणतः देख अप्राणीवाचक पदटी मुख्य कर्म होइथाय अप्राणीवाचक ओ प्राणीवाचक पदटी गौण कर्म होइथाय। क्रियार ठीक पूर्वर मुख्य कर्म थाए क्रियाटा जो थी ता पूर्वर कौन थाए मुख्य कर्म थाए एवं एथिरे द्वितीय विभक्तिर चिन्ह न थाए विभक्ति आगू पढ़ा एवं टिके कन्फ्यूज होनी ओके गौण कर्म रे द्वितीय विभक्तिर चिन्ह थाए कौन कहला ना एथिरे द्वितीय विभक्तिर चिन्ह थाए क्रियार मुख्य कर्म
आउ विभक्तिर चिन्ह न थाए गौण कर्म रे द्वितीय विभक्तिर चिन्ह थाए बुझा पड़ला द्वितीय विभक्तिर चिन्ह कौथिरे थाए गौण कर्म रे थाए माने एपटरे तापर जोड़ा थिबो मुख्य कर्म सेथिरे चिन्ह न थाए देख वाक्यर कर्मपद रूपे व्यवहार कौन गला वाक्यर कर्मपद रूपे किपरि भाव व्यवहार देख समस्ते जानती आषाढ़ मासरे रथयात्रा हुए बुझा पड़ा समस्ते जानती जे आषाढ़ मासरे रथयात्रा हुए आ गोटे वाक्य देख से केतेबेले आसीबे मु कहिबी से केतेबेले आसीबे मु कहिबी लोकटी देखिला गोटाए भालू ता आड़कू माड़ी आसुछ गोटाए भालू ता आड़कू माड़ी आसुछि ओके एटी देख यही उदाहरण मानकरे आषाढ़ मासरे रथयात्रा हुए कौटू को जाए आषाढ़ मासरे रथयात्रा हुए देख भल लगे देख आषाढ़ मासरे रथयात्रा हुए तो कौटू कभर है एठू ए जाए वाक्यटी जानती क्रियार कर्म जानती समस्ते जानती जानिबा गोटे कौन क्रिया रो कर्म गला से केतेबेले आसीबे कौटू को जाए से केतेबेले आसीबे ओके से केतेबेले आसीबे वाक्यटी कहिबी क्रिया रो कर्म मु कहिबी जो कहिबी होची कोन कहिबी क्रियार कर्म होची से केतेबेले आसीबे बुझा पड़ला एवं गोटिए भालू ता आड़कू माड़ी आसुछि गोटिए भालू ता आड़कू माड़ी आसुछि गोटिए भालू ता आड़कू माड़ी आसुछि वाक्यटी देखिला क्रियार कर्म अटे कौ क्रियार कर्म अटे देखिला बुझा पड़ला देखिया होची देखिया क्रियार कर्म अटे ओके बुझा पड़ला तो देख वाक्यटी देइची गोटे वाक्य देला क्रिया जोटी क्रिया थिबो क्रिया पाखक जोड़ा थिबो से होची मुख्य क्रिया ता पाखक जो कर्मटा थिबो बा ऑब्जेक्ट थिबो से होची गौण क्रिया एति मन रख बुझा पड़ला तापर देखिबा करण कारक कौन देखिया ना करण कारक करण कारक कौन करण कारक कौन देख बुझे चेष्टा कर देख स्वागतिका तुली रे चित्र आंकुची कौथिरे ना तुली रे स्वागतिका तुली रे चित्र आंकुची माने तुली द्वारा ही से आंकुची इथरु बुझाला जे से तुली द्वारा ही आंकुची कौथिरे आंकुची तुली द्वारा ही आंकुची खाली रे आंकी परिबो कि आंकी परिबोनी तुली द्वारा ही आंकुची सुदर्शन पट्टनायक बाली द्वारा सुंदर सुंदर मूर्ति गढ़ुछंती कहा द्वारा ना बाली द्वारा एठी तुली रे एठी बाली द्वारा बुझा पड़ला तो तुली द्वारा से चित्र कला ये बाली द्वारा सुंदर सुंदर मूर्ति गढ़ुछंती देख कर्तार कार्य संपादन रे जे सहाय्य करे कर्तार कार्य संपादन रे जीए सहाय्य करे से कौन करण कारक तो ये कर्ता है कि ना स्वागतिका सुदर्शन एमाने है कौन कर्ता कर्तार कार्य संपादन रे एमाने कौन सी कार्य करुछंती कौन ना चित्र आंकुछंती ये चित्र आंकुची ये कौन मूर्ति गढ़ुची जीए सहाय्य करे किए सहाय्य कला एठी चित्र करिवारे तुली एठी किए देला बाली सहाय्य कला मूर्ति करिवारे
बुझा पड़ा? ओके देख तृतीय चतुर्थी एरा सब आग को बढ़िया किसी वरीड हबार ना। ओके देख चित्र आंकिबारे देख चित्र आंकिबारे प्रधान साधक बा सहायक तुली। बुझा पड़ा? एबे कहली मूर्ति गढ़िबारे प्रधान साधक बा सहायक होउची बाली, साहाय्यकारी वस्तु होउची बाली। तेणु क्रिया साधन रे जे प्रधान साहाय्यकारी से करणकारक, तुली रे ओ बाली द्वारा पदद्वय करणकारक। बुझा पड़ा ना? किछ डाउट अछि? राम साइकेल रे सेठाकू से पड़िया को गला कौन देखिया ना फुटबॉल खेल देखिया कौन गला राम साइकेल रे कौथरे ना साइकेल रे साइकेल तो हबनी छाड़ साइकेल रे पड़िया को गला। तो ये जो साइकेल टा राम होची कौन? राम होची कर्ता। से जो पड़िया को जो गला जो कार्यटी कला ताको संपादन किए कला? साइकेल टी माने माने साहाଯ୍य किए गला? साइकेल टी द्वारा ही से जाई पाइला। बुझा पड़ा? से वाक्य रे साइकेल हैला कौन? साहाଯ୍य कला। तेणु से होची कौन? जेमिति एठी बाली द्वारा करण कारक। बुझा पड़ा? करण कारक बाली द्वारा कला से तुली द्वारा सेमिति साइकेल अबुझा रहिला कोठी? पेन द्वारा मु बा तमे पेन द्वारा होमवर्क कल तो पेन टा सेठी कौन ना करण कारक। बुझा पड़ा? ओके आ कौन देखि देख क्रिया साधन पाई कर्तार जे प्रधान सहायक ताहाक बुझाथिया पद को करण कारक कहंती। ऑलरेडी आम डिस्कशन कर सारिजे। ओके तो देखिबा संपादन कारक कौन ना संपादन कारक। संपादन कारक कौन? देशवासी सुनामी विपन्न को वस्त्र खाद्यपेय अर्थदान कले। कौन कहला? देख देशवासी सुनामी विपन्न को वस्त्र खाद्यपेय अर्थदान कले। भोकिला भिखारी को खाद्य खाइबा को दियो बा भोकिला भिखारी को खाइबा को दियो। ए माने आउ रिटर्न आनिबेनी जो अर्थटा माने गरीब को दान करछंती से कोन रिटर्न आनिबे आउ से रिटर्न आनिबेनी। बुझा पड़ा? किंतु जदि आमे दबा दरजी को लुगा दबा सिले करिया पई आउ साइकेल सज करिया पई साइकेल दुकानी को देले चप्पलटा छिड़ी जाइए तो मोची को देले ताठू पुणी आनिबा ना सेठी कौन हम या को पड़िया देख से गोटे संपादन रे जीवनी। बुझा पड़ा? एथे कौन एठारे दान कले क्रियारू सुनामी विपन्न को दान करिबा कथा सूचित होउची माने दानार्थे संपादान दान आछी ना दान अर्थ रे कौन हम संपादन चतुर्थी हम एटा से आगू बढ़िया छाड़ संपादन कारक हम दान कले जोटा परमानेंट दान करदेले। बुझा पड़ा? जोटा परमानेंट दान कलेनी एटा कर्म कारक हम कर्म कारक रे जीव। जेपरि देख एठारे दान कले क्रियारू सुनामी विपन्न को दान करने कथा सूचित होइछि। सेपरि दिय क्रियारू भोकिला भिखारी को देबा क्रियारू बा दिय क्रियारू भोकिला भिखारी को देबा कथा प्रकाशित करा जाइछि। जहा को कौनसी पदार्थ सम्यक रूपे दान करा जाए ताहाको संपादन कारक कहंती। संपादन चतुर्थी। ओके देख
ଯାହାକୁ ମନେ ରଖ, ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଯାହାକୁ କୌଣସି ପଦାର୍ଥ ସମ୍ୟକ ରୂପେ ଦାନ କରାଯାଏ, ମାନେ ପୁରାପୁରି ଦାନ କରି ଦିଆଯାଏ। ଯେମିତି ତୁମକୁ ମୁଁ ଖାଇବାକୁ ଦେଲି, କିନ୍ତୁ ଦେଖ ତୁମକୁ ମୁଁ ଖାଇବାକୁ ଦେଲି, ସେଇଟା କ'ଣ ହେବ? ସମ୍ପାଦନ କାରକ ହେବ। କିନ୍ତୁ ତୁମକୁ ମୁଁ 500 ଟଙ୍କା ଉଧାର ଦେଲି, ପୁଣି କିଛି ସମୟ ପରେ ନେଇ ଆସିବି ନା, ତ ସେଇଟା କ'ଣ ହେବ? କର୍ମକାରକ ଦ୍ୱିତୀୟ ହେବ। ସେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା, ସେଇଟା ଛାଡ଼, କର୍ମକାରକ ବୋଲି ଜାଣିଥାଅ। ଦେଖ, ଦାନର ଗ୍ରହୀତା ଦାନ ଦିଆଯାଇଥିବା ବସ୍ତୁର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାରୀ ହେଉ ନଥିଲେ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାରୀ ନ ହେଉଥିଲେ ସମ୍ପାଦନ କାରକ ହୁଏ ନାହିଁ। ଆଉ ତାହେଲେ କ'ଣ ହେବ? ସେଇଟା ନା କର୍ମକାରକ ହେବ। ବୁଝିପାରିଲା? ଦେଖ କ'ଣ ଦେଲା ନା ଦାନର ଗ୍ରହୀତା ଦାନ ଦିଆଯାଇଥିବା ବସ୍ତୁର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାରୀ ନ ହେଲେ ସମ୍ପାଦନକାରକ ହୁଏ ନାହିଁ। ତାହେଲେ ଏଇଟା କ'ଣ ହୁଏ ନା କର୍ମକାରକରେ ଯାଏ। ଧୋବାକୁ ଲୁଗା ଦିଅ, ଯେପରି ଭାବରେ ଧୋବାକୁ ଆମେ ଲୁଗା ଦେଉଛେ, ସିଏ ଆମକୁ ଧୋଇକି ପୁଣି ରିଟର୍ଣ୍ଣ କରିଦେବ। ପୁରାପୁରି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣତା ଆମେ ଦେଲେ ନାହିଁ ନା, ତାହା କ'ଣ ହେବ? କର୍ମକାରକ। ରାମ, ମୋ ବହିଟି ମୋତେ ଫେରେଇ ଦିଅ, ମୋତେ ଦିଅ, କ'ଣ ହେବ ଏଇଟା? ରାମ ମୋ ବହିଟି ମୋତେ ଦିଅ, ସେଇଟା ବି ସେଇଟା ସମ୍ପାଦନରେ ଯିବ ନାହିଁ, କର୍ମକାରକ ହେବ। ତାପରେ ଦେଖ ଏଇଟା କ'ଣ ଦେଲା? ଉଦୟ, ଏଇଟା ଜାଣିକି ଦେଖ, ସେଗୁଡ଼ା କିଛି ଅଲଗା ନୁହଁ। ଉଭୟ ଉଦାହରଣରେ ଦେବା ଓ କ୍ରିୟା ପ୍ରୟୋଗ କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ଦାନ ଅର୍ଥ ବୁଝାଉ ନଥିବାରୁ ସମ୍ପାଦନ କାରକ ନ ହୋଇ କର୍ମକାରକ ହୋଇଛି, କହିଲି। ଓକେ, ତାପରେ ଦେଖ ନା ଅପାଦାନ କାରକ। ଅପାଦାନ, ବଡ଼ ଦିଦି ଅପା, ବଡ଼ ଦିଦିକି ଆମେ ଅପା କହୁନେ, ଅପା କାରକ। ତ ନମିତା ନଳକୂଅକୁ ପାଣି ଆଣିଲା, ନମିତା ନଳକୂଅରୁ ପାଣି ଆଣିଲା, ଠିକ୍ ଅଛି, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ପାଣି ଆଣିଲା। ମହାକାଶ ଯାତ୍ରୀମାନେ ମହାକାଶ ଯାନରୁ ଅବତରଣ କଲେ। ବୁଝାପଡ଼ିଲା? ଛାତରୁ ପାଣି ଗଳୁଛି, ଏସବୁଥିରେ କିଛି ନୋଟିସ୍ କରୁଛ? ଦେଖ, ନମିତା ନଳକୂଅରୁ ପାଣି ଆଣିଲା, ଏଥିରୁ କିଛି ବୁଝାପଡ଼ୁନଥିବ। ମହାକାଶ ଯାତ୍ରୀମାନେ ମହାକାଶ ଯାନରୁ ଅବତରଣ କଲେ, ଛାତରୁ ପାଣି ଗଳୁଛି, ମାନେ ଦେଖ ଗୋଟେ ଛିଡ଼ିଲା ଭଳିଆ ଜିନିଷଟେ, ଗୋଟେ ଏଥିରେ ଗ୍ୟାଦରିଂ ହେଇକି କିଛି ଥିଲା, ସେଥିରୁ କିଛି ଜିନିଷ ଆମେ ଅଲଗା କରିଦେଲେ। ଯେମିତିକି କିଛି ଲୋକ 10ଟା ଲୋକ ଥିଲେ, ଆମେ 2 ଜଣ ଯାକୁ ଅଲଗା କରିଦେଲେ। ଗୋଟେ ଟିମ୍ ଠିଆ ହେଇଥିଲେ, ତାଙ୍କ ଭିତରୁ 2ଟା ଟିମ୍ ଥିଲେ, ସେ 2 ଜଣ ଭିତରୁ କ୍ୟାପ୍ଟେନ୍ 2ଟାକୁ ଅଲଗା କରିଦେଲେ। ଗଛରୁ ପତ୍ର ଝଡ଼ିବା, ମାନେ କେଉଁଠି ଥିଲା ତାକୁ ଆମେ ଗୋଟେ ଜିନିଷ ଅଲଗା କରିଦେଲେ, ଛିଡ଼ିଲା ଭଳିଆ ଜିନିଷଟା। ମହାକାଶରୁ ଅବତରଣ କଲେ ମାନେ କ'ଣ ହେଲା? ସେ ମହାକାଶରୁ ପଡ଼ିଲେ, ଛିଡ଼ିଲା ଭଳିଆ ହେଲା ନା। ଗଛରୁ ପତ୍ର ପଡ଼ୁଛି, ଛାତରୁ ପାଣି ଗଳୁଛି, ସେଇଭଳିଆ ସବୁ ଉଦାହରଣ। ଓକେ, ଉପର ବାକ୍ୟରେ ପାଣି ନଳକୂଅରୁ ଛିଡ଼ିଲା, ନଳକୂଅରେ ଥିଲା, ନଳକୂଅରୁ ଅଲଗା କରିକି ଆଣିଲେ। ମହାକାଶ ଯାତ୍ରୀମାନେ ମହାକାଶ ଯାନରୁ ଓ ଛାତରୁ ପାଣି, ପାଣି କେଉଁଠୁ ପଡ଼ୁଛି ନା ଛାତରୁ, ବିଚ୍ଛିନ୍ନ ଅର୍ଥରେ ପୃଥକ ହେବାର ସୂଚାଉଛି, ମାନେ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହେଉଛି ବା ଅଲଗା ହେଉଛି, ପୃଥକ ହେଉଛି। ଓକେ, ବସ୍ତୁ ବା ବ୍ୟକ୍ତି ଯାହାଦ୍ୱାରା ପୃଥକ ହେବାର ଜଣାଯାଏ, ସେ ବସ୍ତୁ ହେଉ ବା ବ୍ୟକ୍ତି ହେଉ, କିଛି ବି ହେଉ, ଓକେ, ପୃଥକ ହେବାର ଜଣାଯାଏ, ସେଠାରେ ଅପାଦାନ କାରଣ ପଞ୍ଚମୀ ହୁଏ, କିନ୍ତୁ ସେଇଟା ଆମେ ପଛେ ଦେଖିବା। ଓକେ, ତାପରେ ଦେଖିବା। ଦେଖ, ସେ କହେ ଯେ ବିଭିନ୍ନ ଅର୍ଥରେ ଅପାଦାନ କାରକ ହୁଏ। ଆରମ୍ଭ, ପହିଲି କାର୍ତ୍ତିକରୁ ମୁଁ ଭାଗବତ ପାଠ ଆରମ୍ଭ କରିଛି, ମାନେ ଦେଖ ଆରମ୍ଭ କରିଛି, ସେଇଠୁ ଟିକେ ଅଲଗା ଛିଡ଼ିଲା ଭଳିଆ ଲାଗୁଛି, ସେଇଭଳିଆ ତାକୁ ଟିକେ ନୋଟିସ୍ କରିକି ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଥିପାଇଁ କହୁଥିଲି ଯେ କାରକ ୱାନ୍ ଅଫ୍ ଦ ବେଷ୍ଟ ଟପିକ୍
ଅଫ୍ ଏକ୍ଜାମିନର୍ସ ମାନେ ଏକ୍ଜାମିନର ମାନଙ୍କର ସବୁଠୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଟପିକ୍ ପାଖାପାଖି ୱେଟେଜ୍ ଭଲ ରହେ ସବୁ ଏକ୍ଜାମ୍ରେ। ଓକେ ବୁଝା ପଡ଼ିଲା। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କ'ଣ ଦେଇଛି ଦେଖ, ବିରତି ପାପ କର୍ମରୁ ବିରତ ହୁଅ। ପାପ କର୍ମ କରୁଥିଲେ ଛାଡ଼ି ଦିଅ, ତାହା ବି କେଉଁଥିରେ ବୁଝାଉଛି ତାହା ବି ଆମର ବୁଝାଉଛି ବିଚ୍ଛିନ୍ନ ଅର୍ଥରେ। ବିଚ୍ଛିନ୍ନ ଅର୍ଥରେ ଆମର କ'ଣ ହେବ, କ'ଣ ହେବ ଅପାଦାନ କାରକ। ଅପା ଦେଲା ଆଉ କହେନି। ଓକେ ଦେଖ ଉତ୍ପତ୍ତି ପାଳରୁ ଛତୁ ଫୁଟେ, ପାଳରୁ ଛତୁଟା ହେଲା ଅଲଗା ହେଲା। ଗଙ୍ଗା ହିମାଳୟରୁ ବାହାରିଛି ବିଚ୍ଛିନ୍ନ ହେଲା। ପଙ୍କରୁ ପଦ୍ମର ଜନ୍ମ, ସେଠୁ ଉତ୍ପନ୍ନ ହେଲା ବା ବିଚ୍ଛିନ୍ନ ହେଲା। ମୁକ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକ କର୍ତ୍ତବ୍ୟ କରି ପିତୃମାତୃ ଋଣ, ଗୁରୁ ଋଣ ଓ ରାଷ୍ଟ୍ର ଋଣରୁ ମୁକ୍ତ ହେବା ଉଚିତ। ବୁଝା ପଡ଼ିଲା, ମୁକ୍ତ ହେବା ଉଚିତ। ଶ୍ରମିକମାନେ ଦେଖ ମୁକ୍ତ ହେବା ଉଚିତ। ଶ୍ରମିକମାନେ ଶୋଷଣରୁ ମୁକ୍ତ ପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିବା ଉଚିତ। ଶୋଷଣରୁ ମୁକ୍ତି ପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିବା ଉଚିତ। ଏରା ସବୁ କ'ଣ ତାଙ୍କର ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍। ଦେଖ ଅନ୍ତର୍ଧାନ ଚାହୁଁ ଚାହୁଁ ଚିଲିକାର ଶାନ୍ତି ସ୍ନିଗ୍ଧ ଦୃଶ୍ୟରାଜି ମୋର ଦୃଷ୍ଟି ପଥରୁ ଅନ୍ତର୍ନିହିତ ହେଲା। ମାନେ ଦେଖୁ ଦେଖୁ ଗୋଟେ ଜିନିଷ ଇଏ ହେଇଗଲା, ଚାଲିଗଲା, ଛିଡ଼ିଗଲା, ସେଇଭଳିଆ ଭାବରେ ଅଲଗା ହେଇଗଲା, ପୃଥକ ହେଇଗଲା, ସେ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହେଇଗଲା। ସେ କ'ଣ ଅପାଦାନ କାରକ ହୁଏ। ଓକେ ତ ଦେଖିବା ପରାଜୟ ଅର୍ଥରେ ମାନେ କେମିତି କ'ଣ ହେଉଛି ଦେଖ। ପରାଜୟ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟ ଠାରୁ ପରାଜୟ ଇଚ୍ଛା କରନ୍ତି। ସବୁ ଗୁରୁ ଚାହାନ୍ତି ଯେ ମୋ ଛାତ୍ର ମୋଠୁ ଅଧିକକୁ ବା ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଯାଉ, ବା ମୁଁ ଯେତିକି ଜିନିଷ ଶିଖିଛି ସେ ମୋଠୁ ଆହୁରି ଜିନିଷ ଶିଖୁ। ନିବାରଣ ଅର୍ଥ ଦେଖ, ନିବାରଣ ଅର୍ଥରେ କେମିତି ହେବ। ନିବାରଣ ଅର୍ଥରେ ବନ୍ଧୁକୁ କୁମାର୍ଗରୁ ନିବାରଣ କରେ। ଇଏ ବି ମାନେ ଗୋଟେ ଅଲଗା ଜିନିଷ ଛିଡ଼େଇଲା ଭଳିଆ, ମାନେ ପୃଥକ କଲା ଭଳିଆ ଲାଗୁଛି, ତେଣୁ ଏ କ'ଣ ହେବ ଅପାଦାନ କାରକ। ବୁଝା ପଡ଼ିଲା। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ ହେଲା କ'ଣ ନା ଅଧିକରଣ କାରକ। ଅଧିକରଣ କାରକ କ'ଣ ଦେଖ, ନଦୀ କୂଳରେ କୌଣସି ଗୋଟେ ଜାଗାକୁ ବୁଝାଉଥିବ ଏଇଟା। ଦେଖ ନଦୀ କୂଳରେ ଶୀତଳ ପବନ ବହେ। ନଦୀ କୂଳରେ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ବୁଝେଇଲା। ଶରତ ଋତୁରେ ଆକାଶ ନିର୍ମଳ ରହେ। ଶରତ ଋତୁ ଗୋଟେ ସମୟକୁ ବୁଝେଇଲା, ନିହାତି ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର ସମୟକୁ ବୁଝେଇଲା। ଓକେ ଏଠାରେ ବହେ କ୍ରିୟାର ସ୍ଥାନ, ନଦୀ କୂଳରେ ଏବଂ ଦିଶେ କ୍ରିୟାର ସମୟ। କ୍ରିୟାର ସମୟ କ'ଣ ହେଲା ନା ଶରତ ଋତୁ। କ'ଣ ହେଲା ନା ଶରତ ଋତୁରେ। ବୁଝାପଡ଼ିଲା, ଶରତ ଋତୁରେ। ସୁତରାଂ ନଦୀ କୂଳରେ ଶରତ ଋତୁରେ କ'ଣ ହେବ ଅଧିକରଣ କାରକ ହୋଇଛନ୍ତି। এইଗୁଡ଼ା ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେବନି, ଯେଉଁଟା କହୁଛି ଶୁଣ। ନଦୀ କୂଳରେ ଶୀତଳ ପବନ ବହେ, ଶରତ ଋତୁରେ ଆକାଶ ନିର୍ମଳ ଦିଶେ। ତ ନଦୀ କୂଳଟା ଆଉ ଶରତ ଋତୁ ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର ଜାଗାକୁ ବୁଝାଉଛି, ତେଣୁ ଏମାନେ ହେଲେ କ'ଣ ବୁଝିପାରିଲ ନା ନାଇଁ? ବୁଝିପାରିଲନି? ନଦୀ କୂଳରେ ମାନେ ପଡ଼ିଆ, ନଦୀ କୂଳ ହଉ ବା ପୋଖରୀ କୂଳରେ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ବୁଝେଇଲା। ପୋଖରୀ କୂଳଟା ଖୋଲା ପଡ଼ିଆରେ ଭଲ ପବନ ବହେ ଯଦି କହିବା ଆମେ, ତ ସେଇଗୁଟା ସେଇ ଯେଉଁ ଖୋଲା ପଡ଼ିଆ, ନଦୀ କୂଳ ବା ଶରତ ଋତୁ ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର ସମୟକୁ ବୁଝାଉଛି ବା କାଳକୁ ବୁଝାଉଛି,
ତାହା କ'ଣ ହେବ ଅଧିକରଣ କାରକ ହେବ। ବୁଝାପଡ଼ିଲା। ଦେଖ କ୍ରିୟା ସାଧିତ ହେବାର ସ୍ଥାନ ବା ସମୟ, କ୍ରିୟା ସାଧିତ ହେବାର ସ୍ଥାନ ଓ ସମୟ ଅଧିକରଣ କାରକ କହନ୍ତି। ବୁଝାପଡ଼ିଲା। ବିଭିନ୍ନ ଅଧିକରଣ କାରକ ଦେଖ, ଅଧିକରଣ କାରକ ଯେଉଁ ଅଛି ସେ ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର ଜାଗାକୁ ବୁଝାଉଥିବ ଏବଂ ଅଧିକରଣ କାରକ ଆଗରୁ 2 ପ୍ରକାର ଥିଲା, ଏବେ ଲାଟେଷ୍ଟ 3 ପ୍ରକାର ହେଇଯାଇଛି। ଓକେ, ଦେଖ ପ୍ରଥମ ହେଲା ସ୍ଥାନାଧିକରଣ ସପ୍ତମୀ, କିନ୍ତୁ ଏଇଟା ଆଗକୁ ପଢ଼ିବା ବିଭକ୍ତିରେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଦେଖ ସ୍ଥାନାଧିକରଣ ପ୍ରଥମ ହେଲା ସ୍ଥାନାଧିକରଣ, ଦ୍ୱିତୀୟ ହେଲା କାଳାଧିକରଣ, ତୃତୀୟ ହେଲା ବିଷୟାଧିକରଣ, ମାନେ କୌଣସି ଏକ ବିଷୟ ଦ୍ୱାରା, ବିଷୟ ଏତିକି ଆଗ ବୁଝ, ଫାଷ୍ଟ ଗୋଟେ ଆଡ଼େ ବୁଝିବା, ସବୁ କଲେ ମିକ୍ସ ହେଇଯିବ, କିଛି ଜଣାପଡ଼ିବନି। ସ୍ଥାନାଧିକରଣ ଯେଉଁ ପଦ ଦ୍ୱାରା କ୍ରିୟା ସାଧିତ ବା ସମ୍ପନ୍ନ ସ୍ଥାନ ସୂଚିତ ହୁଏ, କ'ଣ ହୁଏ? ସ୍ଥାନକୁ ସୂଚିତ ହୁଏ, ତାହା ସ୍ଥାନାଧିକରଣ କାରକ। ଯଥା ଆକାଶରେ ଚନ୍ଦ୍ର ଉଦୟ ହେଲେ, ଆକାଶରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହେଲେ, ପୁରୀରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ବିଦ୍ୟମାନ। ବୁଝାପଡ଼ିଲା। କେମିତି ନା ଗୋଟେ ଜାଗାକୁ ବୁଝୁଛି, ଆକାଶ, ପୁରୀ, ନୟାଗଡ଼, ରଣପୁର, ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଫ୍ଲାଇଟ୍ ପଡ଼ୁଛି। ଆମେ କହିବା ଗାଁ ଭିତରେ ତ ଥୋଡ଼ି ନା ପଡ଼ୁଛି, ସେ ଭୁବନେଶ୍ୱର ଗୋଟେ ଜାଗା। ଆଉ ଦେଖ ଏଇଟା ଦେଖ କାଳାଧିକରଣ ଯେଉଁ ପଦ ଦ୍ୱାରା କ୍ରିୟା ସାଧିତ ହେବା ସମୟ ତାହା ସମୟକୁ ବୁଝାଇଥାଏ, ମାନେ କୌଣସି ଏକ ପର୍ଟିକୁଲାର ସମୟକୁ ବୁଝାଇଥାଏ। ସେଇଟା କୌଣସି ଏକ ଜାଗାକୁ ବୁଝେଇଲା, ଏଇଟା ଗୋଟେ କ'ଣ ସମୟକୁ ବୁଝାଉଛି। ଦେଖ କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ବୋଇତ ବନ୍ଦାଣ ଉତ୍ସବ ପାଳିତ ହୁଏ। କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ଏଇଟା କ'ଣ ଗୋଟେ ସମୟକୁ ବୁଝେଇଲା, ସେଇଟା ଗୋଟେ ଜାଗାକୁ ବୁଝେଇଲା। କେଉଁଟା? ସ୍ଥାନାଧିକରଣ କାରକ, ଏଇଟା କାଳାଧିକରଣ, ମାନେ କୌଣସି ଗୋଟେ ସମୟକୁ। ଡିସେମ୍ବର ମାସରେ ରାଜଧାନୀ ପୁସ୍ତକ ମେଳା ଅନୁଷ୍ଠିତ ହୁଏ। ଜାନୁଆରୀ ମାସରେ ଆମ ଗାଁ ମାନଙ୍କରେ କ'ଣ ହୁଏ? ମହୋତ୍ସବ ହୁଏ। ଆଷାଢ଼ ମାସରେ ରଥଯାତ୍ରା ହୁଏ। ଶ୍ରାବଣ ମାସରେ ପାଣି ପାଇଁ ଯାଉ। ସେଇଟା କ'ଣ ଗୋଟେ ସମୟ, ମାନେ ପର୍ଟିକୁଲାର ସମୟଟାକୁ ବୁଝାଉଛି। ବୁଝାପଡ଼ିଲା। ତାକୁ କ'ଣ ହେବ? ସେଗୁଡ଼ା ସବୁ କାଳାଧିକରଣ। କାଳ ମାନେ ତ ସମୟ, ଆଉ ଜାଣିଦେବ ଆରାମସେ। ଆଉ ଲାଷ୍ଟ ବିଷୟାଧିକରଣ ଯେଉଁ ପଦରୁ କ୍ରିୟା ସାଧିତ ହେବାର, କ'ଣ କହିଲା ନା ଯେଉଁ ପଦରୁ କ୍ରିୟା ସାଧିତ ହେବାର ବିଷୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ସୂଚନା ମିଳେ, ମାନେ କ'ଣ ହେବ ନା ବିଷୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ସୂଚନା ମିଳିବ। ଦେଖ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେଖିଲେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଭାବେ ଜାଣିପାରିବ। ଡାକ୍ତର, ଦେଖ ଏଇଟା ବଡ଼ଟା ମୁଁ କହୁଛି, ତୁମ ଗାଁର ମଧୁ ଭାଇ ଜାଭଲିଂ ଫୋପାଡ଼ି ନାଁ ରୋଶନ କରିଥିଲେ ପୁରା, ତୁମ ଗାଁର ନାଁ ରହିଗଲା, ସିଲଭର ଗୋଲ୍ଡ ପାଇଗଲେ। ନାଇଁ ଏତେ ଭାବିବାଟା ଭଲ ନୁହଁ। ତ ସେଇଭଳିଆ କେଉଁ ଗୋଟେ ବିଷୟରେ ସିଏ ଅତି ଉଚ୍ଚକୁ ଗଲେ ନା, ତ ସେଗୁଡ଼ା କ'ଣ ହେବ? ବିଷୟାଧିକରଣ। ତୁମ ଭିତରୁ କିଏ ଗୋଟେ ଭଲ ପଢ଼ି କଲେକ୍ଟର ହେଇଗଲା, ବୁଝାପଡ଼ିଲା। ସେ ଗୋଟେ ପର୍ସନାଲ ମାନେ ଟପିକ୍ ଉପରେ କ'ଣ ହେଲା, ଟପିକ୍ ଉପରେ ସିଏ ଅତି ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଗଲେ, ସେଇଭଳି ଭାବରେ ତାକୁ କ'ଣ କହନ୍ତି? ବିଷୟାଧିକରଣ। ଦେଖ ଡକ୍ଟର ସର୍ବପଲ୍ଲୀ ରାଧାକ୍ରିଷ୍ଣଙ୍କର ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ରରେ ଗଭୀର ଜ୍ଞାନ ଥିଲା। କେଉଁଥିରେ ଥିଲା ନା ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ରରେ ଗଭୀର ଜ୍ଞାନ, ମାନେ ଉଚ୍ଚତମ ଜ୍ଞାନ ଥିଲା। ବୁଝାପଡ଼ିଲା। ଉତ୍କଳ ବାଚସ୍ପତି, ଦେଖ ଉତ୍କଳ ମାନେ ଓଡ଼ିଶା, ଓଡ଼ିଶାର ବାଚସ୍ପତି ଗୌରୀ କୁମାରୀ ବ୍ରହ୍ମା ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟରେ ଜଣେ ବିଦ୍ୱାନ ବ୍ୟକ୍ତି ଥିଲେ। ଯେମିତିକି ବିରାଟ କୋହଲି କ୍ରିକେଟ ଖେଳିବାରେ ଅତି ଉଚ୍ଚତମ ସ୍ଥାନରେ ଅଛି, ସେଇଭଳିଆ
से कौन कौ विषय क्रिकेट खेल से गुड़ाक सब कौन जीव विषयाधिकरण विषय अधिकरण सप्तमी हम किंतु सेटा देखा विषयाधिकरण कारक हेब बुझा पड़ा। तो ये आमर सरी जाऊँगी आगू तो आम पी माने MCQ आनिबा तो क्वेश्चन छाड़ आई होप समस्ते बढ़िया भाव बुझीपारे जदि कौन सी प्रोब्लेम अच्छी बा कौन सी जगह बुझीपारे ताहले सेठी कमेंट रे कहीदेव जे जगह बुझा पड़ानी बोली आउ थे पुणी बुझाई चेष्टा करा ओके। एंड जदि नुआ अच्छ तो लाइक शेयर सब्सक्राइब करने को भूलनी। थैंक यू थैंक्स फॉर वाचिंग। जय हिंद। देखा नेक्स्ट वीडियो रे।